नारी के ओठ के वर्णन करे। हाँ ये पुरानका है। पहले के कलाकार नारी के मृगनयनी आंख के वर्णन करे। राजबरी के सुपुत्र झलक बाबा हरी बाग बड़ी बड़ी रुपए के पुरस्कार देने हार्दिक प्रणाम बा। पुरानका का है पहले के लोग आंख के वर्णन करे ओठ कैसन बा गर्दन सुराही ऐसन बा कमर पातल ऐ पुरानका बा। आ नायका में सरोज भाई नायका में खत्म हो गई। नायका में जितना कलाकार लोग आवत नु हाथ जोड़ के माफ करम छबे बाबा 100 अंक के छोड़ के खाली ढोढ़ी पे लोग पड़ गइल बा। ला ना है देखो खाली ढोढ़ी पे लोग पड़ल बा। कोई ढोढ़ी में बियर ढारता लो कोई ढोढ़ी में काटी से खोदता कोई ढोढ़ी में चोप ढुकावता कोई ढोढ़ी में लुधियाना शहर बसावता कोई ढोढ़ी में ऑमलेट बनावता कोई ढोढ़ी में ढलैया कर देता कोई ढोढ़ी में चोप ढुका देता कोई ढोढ़ी के छील के कुआं कर देता ओकरे में देख के जियोता कोई ढोढ़ी में चाय पियता आ पीपी के 100 साल जियोता। यही पुराने नायका हो गए तो हम सोचे तब हम का करिए दादा हमने तो पुरान बने तो हमरा लिखे पर कि धइले बारोक जब तू भोगे मोरे भोग कैसन चाल आ गई। धइले बारोक जब तू भोगे मोरे भोग कैसन चाल आ गई। सरोज भाई श्रीपुर पैक्स अध्यक्ष 500 रुपया पुरस्कार देनी हार्दिक हार्दिक प्रणाम बा। यही नायका हो श्री राम धइले बारोक जब तू भोगे मोरे भोग कैसन चाल आ गई। माननीय हमारा महेश मुखिया जी श्रीपुर पंचायत बड़ी बड़ी रुपए के पुरस्कार हार्दिक ए बाबू कहले के हाथा नहीं के ओही में हो चाल कहले के हाथा नहीं के ओही में हो चाल विजेंद्र यादव रुपया के बारिश को तनी हार्दिक हार्दिक प्रणाम है। गोरे गोरे हो बदन देखे फीका भइले मन कहि के करा से हम सब चला न मन करे छन छन धन तो बल से बन तो भाई बाबू कहले के हाथा नहीं के ओही में हो चाल पैक्स अध्यक्ष अखिलेश चौबे बाबा 500 रुपये पुरस्कार भेजनी हार्दिक। हाँ बाबा बाबा हम झूठ नहीं की कहत। सबसे पहले ढोरी के नियान के कइले पवन सिंह बियर धर देले त बेचारी माटी से मुन ले ली बियर मत धरलो त खेसारी ले त काटी से खोद देले पवन खेसारी बियर धारी धारी खोद दे पवन खेसारी बियर धारी धारी खोद दे
से पुरस्कार में हार्दिक प्रणाम बा पवन खेसारी बियर धारी धारी बदल ढोड़ी पगोदा नवाना जगी कोई सरगोदा ढोड़ी पगोदा नवाना जगी कोई सरगोदा तो शिल्पी आइले देखली कि गोदना गोदाइल बस सुंदर ढोड़ी हो गई तो शिल्पी शहर लुधियाना हो भाषा के छोड़ल शिल्पी शहर लुधियाना हो भाषा के छोड़ल सब प्रमोद प्रेमी है लेकिन लुधियाना बसी पानी डाल के प्रमोद प्रेमी भीतर धो देले पानी डाल के प्रमोद प्रेमी भीतर धो देले गोरे गोरे हो बदन देखे फिका भइले माने कहि के करे से हम सब चल रे चल न मन कर चल चल धन कंबल से बना रुपया के बारिश हार्दिक हार्दिक प्रणाम बा कहे के भाबा तब के आइले जब लुधियाना शहर बसल तब होने कि कहां लुधियाना शहर बा तो लोकेशन खोजे पड़ल लोकेशन के खोजले खोजे हो लोकेशन खोजे हो लोकेशन यावा देश प्रेमी लगले खोजे हो लोकेशन लोकेशन खोज के पहुंचले तक अमित पटेल देखले के रहते ढोड़ी में कैंसर धर लिया अमित पटेल देखी कैंसर के भगल अमित पटेल देखी कैंसर के भगल तबले अनिल हो अनजान लगले चुप ढुका बुलेट राजा छिल के छोड़ देले बुआ खोदा बुलेट राजा छिल के छोड़ देले बुआ खोदा
बा भैया अनमोल हो से देखी 100 साल जियले सोने के कटोरी जाने सोने पांडे पियले सोने हो कटोरी जाने सोने पांडे पियले तो हम सोचने के अब हम का करी रे तब ले सुदर्शन के खाती पाटी खान हो तब ले सुदर्शन के खाती पाटी खान हो ढोड़ी बूढ़ी ऐसा देखाला बाजार हो गई निर्गुण से कहते चले के रामाशंकर जी के दिया आरजेडी बात हुई निर्गुण भजन के प्रोग्राम